देवर भाभी का बड़ा अनूठा प्रेम होता है। मोटा भाभी, राम राम। राम राम देवर, तेरी कई कई बार राम राम। और भाभी? बढ़िया, तू सुना। त्योहार ठीक मन्या? त्योहार का मनाऊंगी जाके। हैं? हाँ। चार दिन पहले का ठीक रहा? तो बढ़िया, मस्त। ठीक रहा? हाँ। ना ठीक रहा होगा, रौनक आज तक भी ना गई है। अरे, जाती भी नहीं। हाँ। जाएगी क्यों? जैसे ब्याह की रौनक 15 दिन तक ना जा ना। सारी पता है तुझे देवर। नहीं, मुझे क्या पता? तू कुछ बिगड़ रहा है, पता नहीं है जब नहीं, मुझे क्या पता? बिगड़ रहा है तू बहुत ज्यादा। मुझे तो पता तो जब हो जब कोई पते वाली बात हो। अच्छा। हाँ। पते वाली बात ही नहीं है कुछ। नहीं। क्या चाहवे तू? मैं? हाँ। मैं अब न्यारा हूँगा। न्यारा? और क्या? न्यारा क्यों? मेरी मर्जी। अरे बता फिर भी क्यों? क्यों? हाँ। तेरी कितनी उम्र होगी? मेरी उम्र तै क्या ले तू, ये बता। बता। 25-26 साल उम्र हैगी होगी? हाँ, इतनी होगी। ठीक। और तेरा ब्याह कै साल में होया? मेरा ब्याह तो जल्दी हो लिया देवर। 18 में, 19 में, 20 में? 18 में ही हो लिया। और मेरी उम्र कितनी होगी? तेरी अभी तो छोटा है, तू बच्चा है, तेरी शादी की उम्र नहीं है, मैं तेरी बात समझ गई। ना, अभी तो दूध पीऊँ मैं। दूध पी लेकर क्या हो गया था? यही माँ के लिए बच्चे तो बच्चे ही रहते हैं। यही काम तो ना करे तू वैसे। अच्छा, तो एक काम कर, बकवास मत करे, बात बता, बात क्या है? बात ये है। क्या है? कि अब साझे में मेरा तेरा कोई गुजारा नहीं। क्यों? अरे मैं देही तोड़ कमाऊं। अच्छा। तू ठाली बैठ के खावे। ओ। अपने सारे शौक पूरे करे। अच्छा, फिर? फिर क्या? फिर क्या करूं? तैने 19-20 साल की उम्र में अपना ब्याह करवा लिया और मेरा 35 साल की उम्र में भी कुछ नहीं। अच्छा, ये रगड़ा है। हाँ। शादी करनी है तुझे? हाँ। लड़की आई कोई पसंद? हाँ? वैसे तुझे आएगी भी नहीं, तू कालिया सा। तुझे कोई लड़की पसंद नहीं करेगी, तुझे भी आ गई तो। डट जाओ लूसी, डट जाओ। देख देवर। हाँ। सुन मेरी बात, तेरी नीयत कुछ मुझे खराब सी लग रही है। नीयत खराब? हाँ। तो तू सुधार दे। सुन मेरी बात। सुना अपनी बात। सुन ले। सुना। हो देवर करवा ले ने। अरे भाभी करवा दे ने। क्या करवा दूं? क्या करवा लूं? सुन मेरी बात। सुना अपनी बात। देवर करवा ले ने, हाँ। देवर करवा ले ने, देवर करवा ले ने शादी, भूखा घणा लुगाई का, घणा लुगाई का। अभी तो देव सो रहे हैं। अच्छा। ठीक? ठीक। और फिर जाडे आ रहे हैं। अच्छा। जब तक ब्याह शादी का काम हो, जब तक एक काम तू ही कर ले। क्या? कर लेगी ना? हाँ, बता जो। अरे भाभी साझा, ओ! भाभी साझा, भाभी साझा कर ले मेरा एक तिहाई का। छी! भाभी साझा कर ले मेरा एक तिहाई का। देवर करवा ले ने, ओए! देवर करवा ले ने, हाँ। देवर करवा ले ने शादी, भूखा घणा लुगाई का, घणा लुगाई का। अरे भाभी साझा, अरे साझा, अरे साझा, ओए होए होए होए, भाभी साझा कर ले मेरा एक तिहाई का, भाभी साझा कर ले मेरा एक तिहाई का। कह दूंगी तेरे भाई ते, मैं कह दूंगी तेरे भाई ते, जो ज्यादा जीभ चलावे। और मेरे हिस्से में, और मेरे हिस्से में हफ्ते में बस भाभी दो दिन आवे। मेरे हिस्से में हफ्ते में बस भाभी दो दिन आवे। क्या? शनिवार और इतवार। जब क्या होता है? बाकी तो मैं ड्यूटी पे जाऊं। अच्छा। हाँ। तू ते जाणता ना, तू ते जाणता ना, तू ते जाणता ना गुस्सा भी अपने भाई का, अपने भाई का है। अरे भाभी साझा। क्या? मोटर भाभी। ना, ना। ओ भाभी साझा कर ले मेरा छेड़न आले, बीर बिरानी छेड़न आले, फिरते गाली खाते। रंडवे मानस, हर रंडवे मानस गाली खाके अपना टाइम बिताते। रंडवे मानस गाली खाके अपना टाइम बिताते। हो सै देखण का भी, हो सै देखण का भी, हो सै देखण का भी दोष जग में बीर पराई का, बीर पराई का। अरे भाभी साझा कर ले मेरा एक तिहाई का, भाभी साझा कर ले मेरा एक तिहाई का। मेरे कन हाँ। आज रात नै, आज रात नै, अच्छा। आज रात नै सोचूंगी मैं, आज रात नै सोचूंगी जब सारा कुणबा सो जा। और तेरे सहारे ते भाभी मेरा जीवन पूरा हो जा।